तेलंग मतलब समझ नहीं आथे। ये का हे, एक ठंडाई हे और ये का हे, देवी दुर्गा में आज के बाद सावन लग गे। अच्छा। सावन के बाद हमन ह नया कार्य योजना बनाथन अपन। जय जोहार संगवारी मन ला, मैं हवों आप मन के संगवारी डीएल सिन्हा और मोर संग म हवे ओपी निषाद, जे मोर भाई हेबे, कैमरा पकड़े हवे और पाछू म हमर संगवारी मन अउ खड़े हेबे, जे मुटुर मुटुर देखत हेबे, ओमे हेबे लोकू हे और छवि भी हे। अब हमन आहन आज जुड़वारो हरे के हे, तेकर सेती हमन शीतला माता मंदिर आहन, हमर गांव के शीतला माता के थोड़ा दर्शन करा दे ओपी भैया। त तय बता ना, ओला ओकर कर तो बाद में जाबो, चेत फिलहाल तय बता। ए नाना बिक्कट हाँसत हे, फिर भी पूछे के प्रयास करत हँव मैं, हाँ। जुड़वारो काबर मनाथे? जुड़वारो काबर मनाथे? हैं? गाँव के हर देवी देवता के साल भर के नरियर फोड़ना रथे एक ठक, उही ल कथे देहात में टीका फांदा। अच्छा, टीका फांदा मतलब समझ नहीं आ, टीका फांदा ओला अच्छा से बता सकते हो? अरे वाह। टीका फांदा का घर बीच से देना है नरियर, जेला इच्छा है तेला। हाँ। अच्छा, वो जुड़वारो मनाए के एक उद्देश्य अउ कुछ हो सकथे का हमर गांव म? वाह रे, वाह रे। हमर मन के बीच में संगवारी हो, हमर गांव के वरिष्ठ नागरिक कथे उधो साहू जी, ओकर से हमन बात करबो। नाता में हमन ममा कथन, तो ममा से जानकारी लेना चाहथन। ममा, ये जुड़वारो कथे तो काबर मनाथे जुड़वारो, तेला बताओ आप मन। ये का है, अभी जैसे ना आषाढ़ की महीना है और साल भर की जो शीतलंग रहते हैं ना, देवता मन में जैसे शीतलंग चढ़ाए जाते हैं। आज के दिन गांव भर के आदमी मन तेल, हल्दी, नारियल जैसे भी यथाशक्ति हो, तो ये सब शीतलंग के उद्देश्य से लाए जाते हैं। शीतलंग मतलब समझ नहीं आथे। ये का है, एक ठंडाई है और ये का है, देवी दुर्गा में आज के बाद सावन लग गे। सावन के बाद हमन ह नया कार्य योजना बनाथन अपन, है ना? हाँ। जैसे दसेला का आदमी इतवारी मानथन, अउ मतलब अन्य अन्य देवी दुर्गा काम करथन ना, एकर सब ये उपलक्ष्य में किए जाथे। अच्छा, अउ एमे का का चढ़थे तहू ल बता देन थोड़ा दिन। एमे का है, आज के दिन समस्त किसान, मतलब गांव के किसान भाई मन ह नारियल, हल्दी, तेल, अगरबत्ती जैसे भी यथाशक्ति ओकर मन से बन सके तो वो मन ह चीला वगैरह सब लेके आथे। अच्छा, चलो ठीक है संगवारी हो, हमला पूरा जानकारी तो मिल गे। तो ममा ल हमन एकर बारे में धन्यवाद देथन। जो जानकारी चाहिए रहिस हे कि जुड़वारो काबर मनाथे, वो जानकारी हमला ममा के द्वारा प्राप्त हो गई। तो ले संगवारी हो, बाकी वीडियो मैं बाद में आपके पास से बना के शेयर करूँ। फिलहाल के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। जैसे कि संगवारी हो, अभी हमार मन के बीच में आए रहिस हे उधो ममा, हमार गांव के सियान हे, और वो हर जुड़वारो के बारे में जानकारी देवत रहिस संगवारी हो कि जुड़वारो काबर मनाथे और कैसे ढंग से मनाथे, और मैं गांव के आदमी मन के का भूमिका रथे, ओकर बारे में जानकारी दिस हे संगवारी हो। और ये भी बताइस हे कि जुड़वारो के बाद से हमर गांव म तिहार के कार्यक्रम चालू हो जाथे, जैसे कि सावन भी लग जाथे। अब सामने में रविवार के बाद सावन लग जाही संगवारी हो, तो सावन के बाद से जो भी तिहार ला शुरू होना रही हो जाही, जैसे कि हरेली है, तीजा है, पोरा है, गणेश चतुर्थी है, और सबो तिहार चालू हो जाथे संगवारी हो। तो जुड़वारो के यही मतलब है कि गांव स्तर म जुड़वारो मनाए के बाद से तिहार चालू हो जाथे और एतवारी तिहार भी माने के चालू हो जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, मोर चैनल के माध्यम से यही बताना चाहत रहे हूँ कि आज के तो वीडियो के यही उद्देश्य रहिस कि जुड़वारो काबर मनाथे और कैसे मनाथे। काबर के हमर गांव स्तर म बहुत झन ऐसे आदमी हेबे ते जेमन ला जुड़वारो काबर मनाथे ये पता नहीं है। ओमन ला तो बस यही पता है कि जुड़वारो होत हे कथे तो नारियल, अगरबत्ती, तेल, हरदी ले जाके बस शीतला म देना है। काबर मनाथे ये नहीं जाने संगवारी हो। तो यही जानकारी प्रस्तुत करा संगवारी हो आपके बीच में। और वीडियो बनाए में कोई गलती हो गई होही तो माफी चाहता हूँ मैं। हाँ, तो संगवारी हो, अब आप मन से सादर विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।